हाँ, सुगंध तो एक नंबर आत हे, अब खाए में पता चलही कैसे। वीडियो में एक झने भैया है कि दीदी है, पता नहीं, कमेंट करे रहिस हे कि दीदी तैं बहुत चिल्ला चिल्ला के अउ एकदम जल्दी लकर लकर, लकर धकर बोलथस, थोरकन आराम से बोले कर कहिके। तो संगवारी हो, धीरे धीरे बोलहूँ त आप मन ला मोर आवाजे सुनाई नहीं दे, तेखर सेती मोला चिल्ला के बोले ल पड़थे संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गोबर उबर निकाल डालेंव मैं हा, अब खाना बनाए के स्टार्ट कर रथंव संगवारी हो। आगी अन्ना कर डाले हवं, आगी अन्ना करके मैं हा एती बर पैरा डाले बर आए रहेंव। अब जात हंव संगवारी हो, सब्जी उब्जी ला काटहूँ। तो चल आप मन ला अंदर जाके दिखात हंव। कहाँ गे रे? आहा, मस्त है। कोई दे हवय लगत हवय। धुन हमर बाड़ी के हे। बाड़ी के हमार। बाड़ी के हमार? भारी बड़े जन निकल गे ना। रुन्हान में उहे देखे हंव, ओ लंबरी तो मैं लंबा हवय। एक नंबर सब्जी। एक जन बाढ़े रहितिस एखर, एहे बड़ा, एहे दिखत हवय। केंवची ह भी ये दे, एकदम केंवची हवय। एह ना, ए बड़े वाले आवे लगत हे, अतका बड़ कहूँ होय रहितिस। हाँ। एखर कई ठन नाम हे, कोढ़ा कहिथे, कद्दू कहिथे, कलिंज कहिथे, अउ अंग्रेजी में काय कहिथे? पंपकिन, पपकिन का। हाँ, तो आ तो आए? सबो नाम ला त हमी बता देन, अउ कुछ बोलत होही त बताहा संगवारी हो आप मन कमेंट करके। ठीक है, अतका लहसुन, ज्यादा नहीं डालत हूँ। काय है? लहसुन। मोला बोले ल पड़े। त संगवारी हो, बहुत दिन के बाद आज हमन हा बनात हन अम्मा गिहिस हे मसलहा वाले करेला के सब्जी बनाए बर। मसलहा सब्जी अम्मा के फरमाइश रहिस हे, आज के मसलहा सब्जी बनाते कहिके त बनात हन संगवारी हो। ओखर बर एदे मैं हा प्याज, टमाटर, लहसुन छील डरे हवं, एदे काटहूँ, मतलब काट डाले। अब एला पीसहूँ संगवारी हो, ओखर बाद मैं भूंजे के स्टार्ट करहूँ। त चलो, सबसे पहली मैं हा एला पीस लेथंव। फिलहाल खाना मोर बन गे हे, एदे मैं पसार, दाल भी मोर पक गे हवय, सब्जी बस बचे हे, सब्जी बस देरी हे। आज बहुत टाइम हो गिस हवय, त मैं हा 8:30 बजे, मतलब हाँ, 8:30 बजे आगी अन्ना करे हंव संगवारी हो, 8:30, 9 बज गए अभी। सब्जी मोर बचेच हे बनाए बर, काबर के गरुआ उरुआ घर के काम करत ले टाइम हो गिस हे, तेखर सेती। अब चलो मैं हा पीसथंव संगवारी हो, पीस के आप मन ला देखाहूँ अपन करेला सब्जी के रेसिपी, मसलहा वाले मैं कैसे बनाथंव तेला। अउ ए दे करेला ल मैं ह मस्त छील के धो धा के रख डाले हवं। अब एला बीच से चीरहूँ, त फेर एला तल के निकालहूँ ना, त एखरे अंदर मसाला ल पूरा भरहूँ। एला बीच से ऐसे काट देबे ना, त करेला ह अच्छा से भुंजाथे संगवारी हो, अउ बिना काटे ऐसे भूंजबे ना, त ठीक से नहीं भूंज पावे। ऐसे काट के भूंजबे त अच्छा से भूंजा जथे मस्त। हाँ, अउ एक बात मैं आप मन ला बताए ला भुला गेंव संगवारी हो, ए ह लहसुन वाले ल पसंद नहीं करय, लहसुन वाले सब्जी ल मैं खाव नहीं ऐसे कहिथे, तेखर सेती एखर बर मैं ह अलग से ए देख सकत हव, अहू ला बनाहूँ मस्त एकदम टेस्टी तरीका से। तल के पहले निकालहूँ, त करेला अउ आलू एदे काट के रखे हूँ, काबर के अब अलग-अलग कै ठा बनाओ, तेखर सेती ना आलू ल इही म डारहूँ। लइका मन आलू ल छांट छांट के खा लेबो, अइसे किहिन हे, पूछे हंव त, तेखर सेती आलू ल इही म डालत हंव मैं हा। त चलो अब स्टार्ट करथंव मैं हा अपन मसाला पीसे के। अब एमा एक आध कनिक पानी डाल देथंव, काबर के सूखा पीसहूँ त पिसावय नहीं। दरदरहा पीसंव मसाला वाला कि चिकना पीसंव? दरदरहे पीस देथंव। मैं कब बनाए हंव मसलहा सब्जी मोला पता नहीं है, काबर के प्याज लहसुन वाले सब्जी बहुत दिन हो गए बनबे नहीं करे ना हमर यहाँ। हमर यहाँ संगवारी हो लहसुन कोई खाबे नहीं करे, सब शाकाहारी। त लहसुन वाले खाए के मन करत मसलहा की नहीं है, पहली बार बहुत दिन के बाद बनत हे हमर यहाँ। मसाला डाल के मैं थोड़ा कंफ्यूज हूँ, बिगड़े मत कहिके कोशिश करत हूँ। ज्यादा चिकना हो गए लगथे। एक कनिक म पिसा जाथे। अब एला ढाल लेथंव, सबो ल पीस लेथंव। सब ह काबर के पिसाही ना, टमाटर उमाटर ल भी पीस लेथंव, त एखर ग्रेवी अच्छा बनही, रसा बनही मस्त। काट के भूंज के डालबे ना लहसुन ल, नहीं, ओला कुचरहूँ, काबर एक कन्हा पिसावय नहीं ना, तेन समस्या हे। त संगवारी हो, देख सकत हव, लहसुन थोड़ा से फिर भी डालत हवं, ज्यादा नहीं डालत हवं, काबर के एला मिक्सिंग पीसहूँ त पिसावय नहीं, कम ल पीसबे ना त नहीं पिसाय, अउ ज्यादा ल पीसबे त अच्छा से पिसाथे, त एला कुचरहूँ लोढ़ा म। मिक्सी में पीसथव ना, त कोई समय मोला डर लगथे, काबर के ना, चटनी बनाए बर लहसुन के चटनी एक बार पीसत रहेंव, बहुत झरे त बहुत सारा पीसत रहेंव, मोर पूरा मुंह छिटक गे रहिस हे, आँख वाँख में पूरा। एखर नाम से ना संगवारी हो, मोला डर भी लगथे थोड़ा। मिर्चा, लाल मिर्ची हमर घर के पीसे वाले हवय, पाउडर वाले थोड़ी, ये घर के पीसे वाले त आय। अब मिक्सी रख देथंव मैं एदे में। त एदे मोर टमाटर भी पिसा के हो गे तैयार। अब सीधा भूंजे के बारी हे सब्जी ला। चल, सब हो गे तैयार। अब संगवारी हो, मैं हा अपन सब्जी ला बनाए के स्टार्ट करत हूँ। कड़ाही ल तो पहिली से रख डरे हव, मोर मसाला के पीसत ले गरम हो जाही कहिके कम ताम रखे रहे हव। अब बढ़ा देत हव स्पीड ला। अब सबसे पहिली मैं हा डालत हव एमा तेल। मसाले सब्जी ल पहिली बना देत हव भाई। अउ करेला। तो संगवारी हो, आधा काम तो हमर हो गए। अब सब्जी ल जल्दी जल्दी भूंज लो, काबर के लइका मन ह भी भुखा गे होही। खैर, बिस्किट खाइन हवय अभी। सुबह उठत साठ मन ला बिस्किट चाही, महाराज मन ला। अब चलो कुचरथन। ए लोढ़ा, ओ छोटे वाले लोढ़ा रहिस तेन कति बर कर दे हे भाई, दिखत नहीं है। अब मोर खाना ला पसाए हव, बहुत टाइम हो गए, उठाए के टाइम भी हो गए संगवारी हो। तो सबसे पहली मैं अपन खाना ला उठा लेत हव, ओखर बाद आप मन ला आराम से अपन सब्जी के रेसिपी दिखाहूँ। काबर के माता अन्नपूर्णा खुश रही, तभे हमू खुश रहिबो। जय माता रानी, जय। संगवारी हो, चूल्हा म नहीं बनाए हव आज खाना ला, गैस म बनाए हव, ए इंडक्शन म। त ए चूल्हा के समान ही हे एहू ह, तेखर सेती एला भोग दे हव। चूल्हा म बनात हव, चूल्हा म देत हव। पसई ला पिए के भी बहुत फायदा हे ना, पसई ला भी पीथे, सुने हव मैं ह। एक आध बार पी के भी देखे हव, मगर ना अच्छा रहिथे, सूप टाइप के स्वाद ह मस्त। एला, ए वाले लोढ़ा ला मैं ह रखे रहेंव संगवारी हो अदरक कुचरे बर, अउ एक ठा रखे रहेंव अलग से, लहसुन चटनी बनाथे कोई त लहसुन ला कुचरे बर, मगर ओ कति फेंक दे हे, दिखबे नहीं करत, लइका मन फेंके लगथे खेले बर, खेलई चलथे इंखर। त संगवारी हो, सब सामान तैयार के करत ले मैं कढ़ाई चढ़ा डरे रहेंव, तेल गरम हो गे हवय। अब मैं ह डालत हव अपन करेला ला भूंजे बर मस्त। कम ताव म मस्त भुंजाही, वैसे तो हमर गैस ह कमे कम जल रहे, ज्यादा ताव नहीं दे। चूल्हा म बनाहूँ कहिके सोचे रहेंव, मगर बहुत टाइम हो गे रहिसे, आगी उगी धराते तो टाइम होतिस, तेखर नाम से आज मैं ह बनावत हवं गैस म। त संगवारी हो, मोर करेला तला के हो गे हे तैयार, अउ अब मैं निकालहूँ एला। चलो आप मन ला दिखात हूँ। त ये देखो संगवारी हो, क्या मस्त हमर करेला तला गे हवय, बहुत सुंदर कलर आए हे। अउ ये देखो, सब ला मैं बारी बारी से निकाल लेत हूँ। ओखर बाद अब ग्रेवी बनाहूँ एखर। त तेल मोर थोड़ा ज़्यादा लगा संगवारी हो, त ओला मैं ह ढाल लेत हूँ कटोरी म। ओखर बाद तहाँ फिर मैं मसाला बना के तैयार करहूँ। फिर हो गए मोर सब्जी तैयार। संगवारी हो, ए दे मैं ह प्याज व्याज सब ला डाल डाले हूँ। ए देखो संगवारी हो, प्याज ह मस्त भुंजात हे, प्याज अउ लहसुन डाल। त संगवारी हो, ए दे लहसुन अउ प्याज ला मैं डाल डाले हवं। अब लाल के होत ले मस्त भुंजाही ना, ओखर बाद मैं टमाटर ला डाल के भूंजहूँ। त संगवारी हो, प्याज भुंजा गए अउ अब मैं ह अब डालत हवं, टमाटर के पारी आ गए। टमाटर भुंजाही, ओखर बाद सब मसाला वसाला डालहूँ, तहाँ फिर हो गए मोर सब्जी तैयार खाए बर दे। एक ठा वीडियो म एक झने भैया हे कि दीदी हे, पता नहीं, कमेंट करे रहिस हे कि दीदी तैं बहुत चिल्ला चिल्ला के अउ एकदम जल्दी लकर लकर, लकर धकर बोलथस, थोरकन आराम से बोले कर कहिके। तो संगवारी हो, धीरे धीरे बोलहूँ त आप मन ला मोर आवाजे सुनाई नहीं दे, तेखर सेती मोला चिल्ला के बोले ल पड़थे संगवारी हो। अउ रही बात एकदम लकर धकर बोलथस जैसे कहिके, त 1 मिनट 1.5 मिनट के रहिथे संगवारी हो शॉर्ट वीडियो हो हमर, अउ ओमा हर चीज ला आप मन ला बताना रहिथे। त स्लो बताहूँ त आप मन हा पूरा बात भी नहीं जान पाहू अउ वीडियो भी खत्म हो जाही संगवारी हो। एखर नाम से ना थोड़ा जल्दी जल्दी बोलथव, ताकि आप मन ह मोर पूरा बात ला 1 मिनट 1.5 मिनट के अंदर सुन सकव अउ जान सकव, जेन चीज के बारे में बतात हव, ओ चीज के बारे में। एखर नाम से संगवारी हो, शॉर्ट वीडियो ला ना मैं ह थोड़ा जल्दी जल्दी बोल के बनाथव अउ लॉन्ग वीडियो ला आराम से बनाथव संगवारी हो, है ना। त चूल्हा म घला बनाथन संगवारी हो, त आधा सामान ए में रहिथे, आधा सामान ओ में रहिथे, त मसाला मोर ओ में रहिस, त ओ मेर गे रहेंव मैं लाए ला। हाँ, सब सामान ला डलेंव। अब डालथव मैं ह, स्टार्ट करत हव हल्दी, मिर्ची, नमक, मसाला सब ला। संगवारी हो, मैं हा लॉन्ग वीडियो बनात हूँ ज़्यादा टाइम के, ओला आप मन देखबे नहीं करो संगवारी हो, अउ नहीं लाइक करो, ना सपोर्ट करो, ना सब्सक्राइब करो संगवारी हो। अउ अब बारी आ गे लाल मिर्ची, हमर घर के पीसे वाले लाल मिर्ची संगवारी हो, भारी तीखा हे एकदम, तेखर सेती ना एके चम्मच डालत हूँ। अउ हल्दी भी हमर घर के ना, घर के ही सब चीज़ हमन हा यूज करथन। देखा हर चीज़ मसाला डालन दे बेटू, मसाला। पता है, मैं ना नमक ला कतको कन सब्जी बनावा, चाहे कम के ज़्यादा, मैं कभी नाप के नहीं डालूँ। काबर के नाप के डालथों, थोड़ा कंफ्यूज लगथे, अउ ऐसे डालथों ना बिना नापे, कतको कन सब्जी रहे, एक बार में लग जथे नमक उमक, कम ज़्यादा नहीं होवे। थोड़ा सा निकालहूँ मसाला। तो संगवारी हो, ये सब ला मैं हा अच्छा से मिक्स कर देहूँ, थोड़ा से अच्छा से अउ मिक्स होवन दे, पकन दे। हाँ, सुगंध तो एक नंबर आत हे, अब खाए में पता चलही कैसे। अब संगवारी हो, मैं हा मसाला थोड़ा से निकाल लेहूँ भरे बर। अब एखर ताव ला मैं कर देत हूँ थोड़ा से कम। चलो तो स्टार्ट। हमारे यहाँ ना, जाने, हमारे यहाँ ना, ऐसने पापा हा मसाले सब्जी, मतलब मसलहे सब्जी बनवाथे। करेला ल ना मसलहे से बनाही कहिके लाथे हमेशा, बड़े बड़े करेला एकदम। अब बहुत दिन के बाद इहाँ कहाँ मतलब लहसुन वाले मसलहा बनाए नहीं, खासकर दादा ला भी पसंद है, पर ओहा लहसुन वाले नहीं खावे, तेखर सेती नहीं बनाए। सब्जी ला मसलहा खावे तबे मिठाथे। हाँ। तो अब मैं एम डालत हूँ चरोहन। त अब आप मन कहिहू, आप मन हा ये चरोहन का होथे कि संगवारी हो, चावल ला दो तीन पानी धोए के बाद जो गाढ़ा गाढ़ा निकलथे, गाढ़ा से अउ धोबे ना त पानी निकलथे, ओला हमन हा डालथन, ताकि सब्जी हा मस्त टेस्टी बने, इसी कहिके। त पानी डालबे ना त मनसीठा लगथे। अउ आप मन कामा बनात हो, कमेंट करके बताहू। हमन तो हर सब्जी में चरोहन ही डालथन भाई, चरोहन में ही बनाथन। त ये दे मस्त हो गए। अब मैं डाल देता हूँ करेला ला, ताकि हल्का से जो कच्चा टाइप के हवय ना, उहू अच्छा से पक जाए, काबर के मसाला तो ऑलरेडी पक गए हे अउ करेला भी पक गए हे, त थोड़ा से अहू पकही। तो संगवारी हो, चरोहन डाल देंव। अब 5 मिनट लगही पके में, एखर पकत अब ढाँक के एला छोड़ देथंव 5 मिनट बर। एखर पकत ले मैं अपन अउ कुछ दूसरा काम ला निपटा लेथंव। त चलो संगवारी हो।